जय श्री राम। पावर स्टार पवन सिंह के होली के 5 गो गाना आ गइल बा, लेकिन एको गाना ऐसा नहीं आइल जो पवन सिंह के फैंस के जुबान पर चढ़ के बोले। जी हाँ, अपना नेचर के खिलाफ जाके पवन सिंह के होली में काम कर रहा बड़न। चलिए एगो एग्जाम्पल आप लोग से बताओ तनी कि अगर पंछी चाहे कि हम मछली की तरह पानी में तैरी, ओकर हालत का हुई आप लोग समझ सकतनी जा। या फिर मछली चाहे कि पंछी की तरह जाके हवा में उड़ी तो ओकर हालत का हुई आप लोग समझ सकतनी जा। जी हाँ, पंछी के अपन अलग नेचर बा और मछली के अपन अलग नेचर बा। लेकिन पवन सिंह पर हम काहे ऐसा बात कहतनी, आप लोग बढ़िया से जानतनी जा कि भोजपुरी के मोस्ट अवेटेड सिंगर पवन सिंह हवन। भोजपुरी के गायकी के अगर भगवान भी कही हम तो ये बात अनुचित नहीं खे। उहे पवन सिंह जेकर गाना के भोजपुरी के दर्शक बड़ी बेसब्री से इंतजार करेलन, जेकर गाना पूरा करेजा सिहरा देवेला, पूरा शरीर गनगना देवेला, उ फीलिंग पवन सिंह के असो के होली गाना में अभी तक नहीं खेआई। उहे पवन सिंह जोन ठेकेदारी ना करेलन, जोन गिनती गिनावे खातिर काम ना करेलन, उहे पवन सिंह के आखिर का हो गइल बा कि जौने मन तौने गाना असो के होली में गा रहल। पहले बात कल जाई जो डिम्पल सिंह के कॉल रिकॉर्डिंग के वायरल कल जाता। जी हाँ, ये रिकॉर्डिंग में कुछ भी नहीं थे। कोई ओने से पूछा था डिम्पल सिंह से कि पवन सिंह से बात करे के बा, तो वो अतने कहतरी कि वो ले के सुतल बड़न, यानी पी के सुतल बड़न। शराब पियल कोनो गुनाह ना हो। पवन सिंह ही का है, भोजपुरी के जितना एक्टर सिंगर बा लोग सब लोग शराब के सेवन करेला। और यह लोग का है, जितना बड़े बड़े नेता मंत्री बा, जितना अमीर आदमी बा, उतना ही शराब के सेवन करेला। और उहे लोग का है, भारत के 90% एडल्ट लोग शराब के सेवन करता। आज के समय में कोनो शराब पी के गाली गलौज निखन करत या शराब ना पी के कोनो बलात्कार निखन करत कि यह बात के बहुत बड़ा मुद्दा बनावल जाए। भोजपुरी के जो यूट्यूबर बड़न आए दिन पवन सिंह के पीछे पड़ल रहलन। पवन सिंह अगर अच्छा काम करस तो भाई जो चीज में क्वालिटी हुई वो चीज में समय लागी, तो वो उनका ऊपर इल्जाम कि पवन सिंह आलसी हो गए बड़न, पवन सिंह काम निखन कइल चाहत। अगर ज्यादा काम करस तो पवन सिंह अश्लीलता का हद पार कर लगलन। हई मगहिया जवान के हम वीडियो देखनी जौन पवन सिंह के अश्लील गाना के अश्लील कहत रसन और बहुत सारा बात बोलले बड़सन। का हो कि उनके गाना के रिव्यू करत रह और तू खुदे इतना गंदा गंदा शब्द बोलत रह और तू बतावत रह कि गाना अश्लील बा। पवन सिंह अश्लील गाना गईले बड़न, मतलब यार खुद अश्लील बात बोलत रह अपना वीडियो में और तू अश्लीलता के विरोध भी करत रह। ऐसा कोनो बात नहीं खे। जितना है बीच में यूट्यूबर मार झाऊ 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 कैला हस, सब अश्लील हवस। एकनी के दिमाग में खुद ही इतना ज्यादा अश्लीलता भरल बा कि दूसरा के अश्लील का कहियस। हम 2-3 दिन से वीडियो ना बनावत रही, लेकिन यूट्यूब जरूर देखत रही और देख के बड़ी बुरा लागत रहे कि यूट्यूबर का कइले बने सब। अरे तहरा गाना खराब लागता मत सुना, जाके वो गाना पर रिपोर्ट मारा। बहुत सारा ऑप्शन बा यूट्यूब पर वो गाना के रोके के कि आपस में लड़ब मार। वही शुभम सिंह पर सब के सब जिसे बुझाई लगी पवन सिंह कोनो बहुत बड़ा गुनाह कर दिले बड़न। पवन सिंह ऐसा काम कर दिले बड़न जो पहला बार भोजपुरी के बदनामी हो रहा बा उनका काम से। ये बात सत्य बा कि पवन सिंह के जितना गाना अभी तक आयल बा होली के, वो एको गाना ऐसा नहीं खे जो ना चीज खातिर पवन सिंह जानल जालन। गाना अच्छा ना आवे के एगो कारण भी बा। भोजपुरी इंडस्ट्रीज पहला ऐसा इंडस्ट्रीज बा जहां रोज 40 से 50 गो गाना रिलीज कल जाला। एहिजा गाना के लिरिक्स ना देखल जाला, एहिजा ई देखल जाला कि कितना ज्यादा हम गाना बना सकतनी। यह कारण बा कि अच्छा लिरिक्स के कमी हो चुकल बा आज के समय में। सत्य बात इहे बा। अब मनोज मतलबी लेखा राइटर नहीं खन, अब विनय बिहारी लेखा राइटर नहीं खन, अब गोविंद विद्यार्थी लेखा राइटर नहीं खन। एजा तो ऊ राइटर बने कि जल्दी जल्दी गाना लिख, कुछो लिख और तुरंत कंपनी के दे दो, और कंपनी भी पैसा कमाए के होड़ में सिंगर के जैसे भी हो सकता उनका से गवा लेवे के बा, वो वीडियो के बना लेवे के बा, चाहे जैसन के वीडियो होखे 10-15 मिलियन तो आइए जाई व्यूज। इस सोच के काम हो रहा बा भोजपुरी इंडस्ट्रीज के। जितना भी एल्बम सॉन्ग आ रहा बा सब गाना के लेके, लेकिन हमनी के
ई आग्रह करे के बा पवन सिंह से कि आप महीना में एके गाना गाई, आप 2 महीना में एगो गाना गाई, लेकिन ऐसा गाना गाई कि सर हमनी के ऊंचा रहे, दिल हमेशा गदगद रहे आपके गाना के सुन के। बाकी बहुत सारा बात कल जाई, लेकिन एक वीडियो के एजे लास्ट कल जाओ। आगे हर रोज वीडियो हमार आई, और आप लोग अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो प्लीज आपसे आग्रह बा कि हमारा चैनल के सब्सक्राइब करके हमरा के सपोर्ट करी। अगर ये वीडियो का फेसबुक पेज पर देखा तनी तो प्यूज पेज के फॉलो कर ले।